हेलो हाय नमस्कार जय जगन्नाथ। आज हूँ डे 2 ऑफ मोबाइल रिपेयरिंग लाइव फ्रॉम मिनी ब्लॉग वीडियो को। आज देखा मोबाइल रिपेयरिंग रे लगुवा समस्त छोट बड़ टूल्स गुड़। चलतु डेरी न करी आरंभ करवा। ये हूँ ब्लोअर मेसीन क्विक 2008 मॉडल ब्लोअर मेसीन। ये हूँ मल्टीमीटर सनसाइन DT 19 मल्टीमीटर। ये हूँ माइक्रोस्कोप YCS 6558X माइक्रोस्कोप। ये हूँ पीसी स्टैंड। ये हूँ आम i1 पीसी स्टैंड। आउ यहाँ हूँ कोडार कंपानी डीसी पावर सप्लाई मेसीन। आ मोटर हूँ KA3005DS डिजिटल डीसी मेसीन। ये हूँ सनसाइन आई चार्जर 6 पोर्ट। आउ ये हूँ आम T210 Pro रो आम आयरन। ये हूँ आयरन मेसीन। ये हूँ आयरन। ये हूँ मनोरंजन करने छोटिया स्पीकर गोटे। आउ सब छोट छोट सब टूल्स गुड़ाक अच्छी। ये हूँ आम स्टेंसिल यूनिवर्सल स्टेंसिल आइस फॉइस रिवॉल्व करने। ये हूँ आम यूवी गम। ये हूँ आम डिस्प्ले गम्स। ये हूँ व्हाइट टू व्हाइट गम। ये हूँ ब्लैक गम। ये हूँ आम रोजिन। ये हूँ आम ट्विजर। ये हूँ आम ओपनर। ये 3 प्रकार ओपनर अच्छी गोटे प्रकार ये गोटे प्रकार ये 2 प्रकार ब्रश अच्छी। ये हूँ हार्ड ब्रश। ये हूँ स्मूथ ब्रश। ये हूँ कटर। ये सील फिल काटे कटर। ये हूँ पीपीडी। ये हूँ आम फ्लक्स मेकानिकल फ्लक्स। ये हूँ जंपर। ये हूँ माइक्रो जंपर। आ हूँ नॉर्मल जंपर। ये हूँ रिसोल्डिंग वायर। ये रिसोल्डिंग मैंने रिसोल्डिंग सब छड़ाई रिसोल्डिंग वायर। आ ये हूँ आम 6-in-1 स्क्रापर ब्लेड सेट। आ कटन सफा सफा करने कटन। ये गोटे नॉर्मल ब्रश अच्छे सफा करने। आ हूँ बैटेरी एक्टिवेटर मेकानिकल बैटेरी एक्टिवेटर। आ हूँ फ्लक्स मेकानिकल फ्लक्स। आ हूँ थिनर डब्बा। आउ ये हूँ आम यूवी लाइट्स यूवी गम सुखापी। ये हूँ थिनर। ये हूँ स्क्रू ड्राइवर सेट। ये हूँ ग्लू क्लीनर। आउ ये हूँ आम डिस्प्ले फिस्प्ले सफा करने। ये हूँ यहाँ हूँ मेकानिकल डिस्प्ले सफा करने। आउ ये जहाँ अच्छे ये हूँ ब्लू मैट। या सब कम कर सब मैग्नेट चलाई सब ये छोटे छोटे स्क्रू गुड़ाक रखापी मैग्नेट लगी ब्लू मैट चारिपटे। आउ यहाँ हूँ रेड मैट। मेट उपर कम कले मैंने फोन हल्वे को जिन हल्वे स्ट्रंग रहा। ये लैपटप HP आमर इंटेल कोर अच्छे। आउ i5 विंडोज 7 लैपटॉप सेटअप आपण मानक केमी लगे निश्चिंत कमेंट करेंगे। रही जय जगन्नाथ।